प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, माता गौरा की जय, साथ में कार्तिकेय बाबा की जय, हरिंदर भैया की जय, साथ में लीलम दीदी की जय। तो देखी गुरु बहना एक बहुत सुंदर आप सबके शिव चर्चा के कथा सुनाओ तटी। हमरे कथा के आप सब शुरू से अंत तक सुनम आ सुन के बताए कमेंट बॉक्स में कि हमार कथा आप सबन के सुन के कैसन लगल बाटे। आ हर हर महादेव आ सबन कमेंट बॉक्स में लिखा। हमारे चैनल के नाम शिव गुरु कृपा। हमारे चैनल के सब्सक्राइब करब, सब आगे से आगे शेयर करब। तो हमारे कथा के आप सब ध्यान से सुनम। देखी एगो माई बेटी लोग रहल गरीब, वही लोगन पे ये दुख के कथा एगो बाटे। हमरे कथा के आप सब शुरू से अंत तक सुनम। तो देखी माई बेटी लोग बालो बहुत गरीब बालो, बहुत गरीब बालो कि लोग भीख मांग के लोग खाला लोग। रोज लोग भीख मांग के आई लो तापन बनाई लो आ खाला लो। रोज इहे लोगन के बेटी के आ महतारी बेटी की ये काम रहेला कि भीख मांग के लोग आई लो आ बनाई लो आ खाला लो। देखी ऐसे करेला लोग। ऐसे करत करत बेटी धीरे धीरे कुछ सियान हो जाली। आ जब बेटी कुछ सियान हो जाली तो एक दिन उनके मन में आवेला कि वो भिक्षा मांगे ना जाली। एक दिन उनके मन में आवेला कि वो भिक्षा मांगे ना जाली। आ जब महतारी चल जाली भिक्षा मांगे, आ जब वो भीख मांग के आवेली तो आटा मांग के ले आवेली। आटा पौले रहेली आ उहे मांग के लेके आवेली। आ कहेली अपने बेटी से कि ए बेटी आ तनी लिट्टी सेक दो। देखी लिट्टी तो बेटी सेकेली। आ लिट्टी सेकी है तो देखी 3 गो लिट्टी सेकेली। 3 गो लिट्टी सेकी है आ एगो में टिकरी बनाई है। 3 गो लिट्टी आ एगो टिकरी बनाई है। लेकिन बेटी देखी कितना सबूरी वाली। कहेली माई मांग के ले आयल वाली तो हम भूखे रह जाई, लेकिन महतारी के पेट हम नाई काटब। देखी आपने लिट्टी ले ली आ 2 लिट्टी अपने माई के दे देली खाए के। 2 लिट्टी अपने माई के दे देली खाए के आ 1 लिट्टी अपने खा ली। जो टिकरिया रहेला तू रखी देली। टिकरिया रहेला तू रखी देली कि केहू इनसे कहले रहेला कि शाम के खाना खल धइल जौन भी थोड़ा सा अपने खाई जाला तो थोड़ा सा धइल बहुत बढ़िया हवे कि बहुत अच्छा काम हवे। देखी टिकरी रख देली आ अपने 1 लिट्टी ले ली आ 2 लिट्टी अपने माई के दे देली। आ जब 2 लिट्टिया जब देले रहेली तब 2 लिट्टी वो खा लेली। जब वो 2 लिट्टी जब खा ली हैं तब अपनी बेटी से का कहिए कि जवन एगो छोटहन के टिकरिया बनौले वालू आ ए बेटी उहे टिकरिया दो। कहली ए माँ वो टिकरिया बनाए। कहली ना तू हमके उहे दो टिकरी। का कहलू? कहली झूठे कि हम टिकरी खा ले बानी। झूठे कहली कि हम छोट जौन टिकरी रहल हम खा ले बानी। कहली तू काहे खैलू? हमके काहे तू ना देहलू? तू काहे खैलू? हमके काहे ना देहलू? लगली अपने बेटी के डांट फटकार लगली मारे कि काहे तू टिकरी खैलू हऊ? हम आटा मांग के लेनी है आ बनौलू हऊ। 1 लिट्टी तो तू खैबे कैलू हऊ आ 2 लिट्टी हमके देलू आ जन टिकरी बचल उहे तू खा लेलू। बता तू हमरी तत्वालू। अब लड़की तब सोचे लगली कि काश हम कहनी कि मातारी सब केहू के देखी रहेली। गुरु बहना सब केहू के मातारी रहेली तो कहेली अपन पेट थोड़ा सा भूखे रह जाई, लेकिन बेटी बेटा के कबो पेट हम भूखा ना रह दे। लेकिन देखी वो महतारी कैसन वाली गुरु बहना। जब लगली बेटी के लगली मारे आ लगली जब एगो टिकरी खातिर डांट फटकार लगाए लगली मारे। अब बेटी हुए का कैली अपन घर से छोड़ के घर निकल गईली। आ जब घर छोड़ के निकल गईली तो जात जात रास्ता में बेचारी के एक जंगल भेटाई। आ जात जात जब शाम हो जाला बेचारी के तो एक जंगल भेटाला। अब जंगल में बेचारी का सोचेली अब एकरे आगे कहीं रोड ना आई, हम कहाँ जाएं कि हम का करी। अब तो बेचारी के अंदर डर तो भर जाला कि हम अब का करी कि अब हम कैसे कहाँ जाएं। देखी बेचारी वही जंगल में बैठ के आ भगवान से वही जा कहली हे भगवान हमके जन्म धरती पे का करे देहला
ऐसन महतारी के कोख से काहे तू हमके जन्म देला कि ऐसन जन्म देहले से बढ़िया बा तू हमके अपने लगे बुला लो। देखी ऐसे कहले बाटी बेटी, आ जब ऐसे बेटी कहले वाली तब भगवान तो देखी सब केहू के बात सुने ने। देखी भगवान सब केहू के लीला देखे ने कि धरती पे देखी गुरु बहिना के का करता का नहीं करता, सब कर लीला भगवान तो देखे ने। देखी जब ऐसे वो बेटी अपन मुंह से कहत अली आ वहाँ रोत अली, आ जब रोत अली तो कहल जला इच्छाधारी नाग नागिन लोग आवत रहलो। जंगल में केहू ना रहेला, जंगल में रात के नाग नागिन लोग आवता कहीं से चर के। नाग नागिन लोग तो बनी गइल बा लोग, आ कहीं से लोग अपन चर के आवता लोग, तो सांप के रूप से लोग आवता लोग। सुनल लोग नाग नागिन है कि कहीं लड़का के आवाज तो सुनाता टे, कहीं लड़का के आवाज सुनाता। तो नागिन कहली नाग से कि लगता इस जंगल में कहीं कौनो लड़का बाटे। नाग कहने की बात तो के सुनाता का कहली हाँ हमके सुनाता कहीं नाग लड़का बाटे, मनुष्य के लड़का कहीं यहाँ बा। देखी नाग नागिन दोनों जानी लोग रेंगत के दोनों जानी लोग गइल बा लोग लड़का के लगे। आ जब लड़का देखा तली बेटी देखा तली सांप, तो सांप देख के वहाँ डर जाता ली। आ जब डरा गईली तो वहाँ नाग नागिन लोग का कहता लो कि ए बेटी तू डरा ना, ए बेटी तू डरा ना, तो के का भइल बा कि काहे इतना दुख में आके इतना रात के तू जंगल में रोवत अलू, आ कैसे तू जंगल में आइलू। कहली कि का कहीं नाग देवता से कहली कि हमके हमार माई एगो टिकरी खातिन हमके मरले वाली, आ कहतली कि काहे तू टिकरी खैलू आ मांग के लैली आटा लैली मांग के, तो हम 3 गो लिट्टी से कनी एगो टिकरी आ 2 लिट्टिया माई के दे देहनी, 1 लिट्टिया अपने खैनी, टिकरिया रहल तो हम रख देहनी। देखी नाग देवता का कहता ने, नागिन लोग का कहता ए बेटी तू रोवा ना, ए बेटी तू रोवा ना, कि चला तू ही आज के बाद से हमार, चला हम ही तुहार माई हैं आ हम ही तुहार बाप हैं, आ तू चला हमरे संगे संगे जहाँ जाई तहाँ हमरे संगे संगे जा। देखी वो लड़की तो डेरा तली सांप के लोग रूप है लोग। देखी अब मनुष्य के रूप लोग ना हो धार लोग करता उनके सामने। देखी कहता लोग कि चला हम जहाँ जहाँ जाए तहाँ तहाँ तू पीछे पीछे चाहिए। देखी जैसे जैसे गइल बा लोग वैसे वैसे लड़की साथे साथे सांपे के गइल गइल वाली नाग नागिन के। आ जब गइली तो नाग नागिन लोग का कई लोग उनके बहुत बढ़िया से लोग बिस्तरा लोग लगावल लोग आ सब कुछ कई लोग आ कहल लोग आज के बाद से तू ही हमार बेटी हऊ आ तू हार हम माई बाप हई कि हमनिए के माई बाप हई। आज के बाद से तू ही हमन के बनैबू खिएबू आ तू ही देखभाल करबू। लेकिन सब लोग कहा लोग बेटी रहे लगली घर में। आ जब बेटी रहे लगली और कहल जला लोग कहल रहल लोग नाग नागिन कि ये बेटी सब कुछ करिह, लेकिन कहल जला है जौन खांची बाटे आई खांची के घर में जौन खांची बा के कबो तू ई घर में तू न घुसिया। सोचली कि काहे बाप महतारी तह लोग आ काहे सब घर लोग कहता लोग झारे बहारे के आ काहे ई घरवा नाई हमके झारे बहारे के हम कहता लोग। देखी अब लड़की के मन में तो दुविधा आइल बाटे कि आखिर में महतारी बाप लोग तो हो, लेकिन काहे ई घर लोग नाई हमके बहारे कहता लो आ सब घर लोग हमके बहारे के कहता लो। एक दिन का भइल कि लोग दोनों जानी लोग नाग नागिन लोग चल गए लोग घूमे। आ जब नाग नागिन दोनों जानी घूमे लोग देखी चल गइल बालो तो लड़की के मन में ई आइल बा, सियान हो गइल बाली आ लड़की के मन में ई आइल बा कि काहे ई घर लोग नाई लोग झारे बहारे के लोग कहला। जब वो घर खोलली आ वो घर जब खोलली तो ही घर में खांची के नीचे सातों उनके कुआ जन सातों रहेला वही के तरे तो पाई लेला। आ जब खांची उठावेली आ जैसे जब खचिया उठाइए तो ही में से सपवा जब निकलिए, जब बच्चवा सातों निकलिए तो कौनों के पोछिया कट जाई तो एगो के नकवा कट जाला। ऐसे केहू के पोछिया कट जाई या केहू के नकवा कट जाला। देखी जब कट जाला तब तो बेचारी बहुत डेराए लगेली, कह देले बात तो लोग हम महतारी बाप तुहार हई आज गलती कैले बानी
ताज लोग हमके जीवित लोग छोड़ी लगना। अब हम कहाँ हम जाए। अब सोचली अब कहाँ जाई। डेरा के बेचारी लगेली भागे, डेरा के लगेली भागे। तब तक नाग नागिन लोग आवेला लोग। जब नाग नागिन आई लोग तो कही लोग कि कहाँ तू जात रहलू। तो डेरा डेरा ते बताइए कहिए कि कहले रहला लोगन तोहर लोगन कि हाई घर न खोलियो। आई घर हम खोलनी है। आज अब खाची उठौनी है तो ही के तरवा रहने लोग तोहर लोगन के बच्चा तू उठौनी है। तो एक जानी कोचिया कट गइल बा, एक जानी के नकवा कट गइल बा। गई लोग जब खाची अपने लोग उठावता लोग तो देखता सही में एगो पोछ कटल बा, एगो के नाक कटल बा। लेकिन देखी अब नाग नागिन दोनों जानी लोग मनो अपने बच्चन के सेवा सत्कार लोग कैलो। एक जानी के देखी नगिनिया के नकवा कटल हैला, नगवा के पोछिया कटल हैला। लेकिन तब भी लोग कहला लोग बेटी नियर पोसले पल्ले बानी तो बेटी गलती कैले वाली तो जाए द, इतना गलती कैले वाली तो जाए द, तो हके केहू कुछ कही ना अपन जाए द। तू जान के अनजान ने हम तो से अगर आगे बता देले रहती तो तू सब कुछ तो के कहानी, लेकिन ही ना कहानी तो तुम्हारे मन में चोट रहल तो जाए द। तू के देखी समझा देले वालो, आज समझा देले वालो अब फिर बेटी रहे लगतली। अब धीरे धीरे सियान हो गई वाली लड़की। देखी जब लड़की देखी गुरबाइना जब सियान हो गई वाली तभी लोग नाग नागिन लोग सोचता ई लोग कि शादी ब्याह तो लोग इनकर कल जरूरी बा, रखले बाटी तो शादी विवाह तो कल जरूरी बा। हमार सातों कुआ लोग ई लोग होता सियान लोग तीहो लोगन के कई लोग की देखी जब रास्ता ध के जात ने नाग, जब नाग जात ने तो शादी के बात में सोचले रहबे कहने। तब तक एक राजा के बेटा घोड़ा पे सवार होके जाने और वहाँ नाग देवता मनुष्य के कहल जला वेश लेके कहे ने नाग देवता कि राजा के बेटा से कि शादी तुहार भइल बा। तो राजा के बेटा कहे ने ना शादी भइल बा। कहे ने नाग देवता कि तोहके बहुत सारा धन दौलत बहुत अच्छा घर महल तोहके दे के हमारे एगो बेटी वाली हम शादी करे बाटे। राजा कहने ठीक बाटे। अपने बाप से जाके राजा कहे ने, राजा के बेटा अपने बाप से जाके कहे ने, बाप कहे ने जब इतना राजमहल मिलता ते बेटा तू शादी कैलो। अब देखी नाग नागी लोग खूब बढ़िया के महल लोग बना के लो अपने बेटी के लोग वही घर में शादी लोग करवाई लो और वही जा लोग रखी लो। देखी वही जब शादी जब बेटी के लोग कह दी लो आ जब कह दी लोग आ जब इस सातों कहल जला कुआ लो उनके बड़ होने तो कहे ने सातों जानी कि अपने माँ बाप से लोग कही लो कि हमार जे पोछ कटले बा आ एक जन नाग कहिए हमार जे पोछ कटले बा, नागिन कहिए जे हमार नाग कटले बा, उनके हम जीवित ना छोड़ब, उनके हम डसब। कहे लोग नाग नागिन लोग कही लो कि ये बेटा बेटी आ तो लोग ने इतना भारी गलती लोग न करियो कि शादी विवाह हो गइल बा बेचारी के डस लेवा लोग तो कैसे उड़े जाए दो जान के ना कैलो। कहे ला लोग कि ना तू हमार माई बाप लोगन हव कि हमार पोछ कट गई हमार नाक कट गई। अब लोग अपने माँ बाप से लोग लड़े लगी लो। तो देखिए सब केहू अपने माई बाप से सब केहू कहल जला बेटी केहू केहू से ना हारेला तो अपने बेटी बेटा से हारेला। देखी नाग नागिन लोग हार गइल बा लोग अपने बच्चन से। कह लोग ठीक बाटे जा लो जा तलू आ जा तला लोगन तो हम तो तुहा लोगन के मना ते क ना पाई। देखी मना तो कौन आ पाई जब लोग जाए लोग डसे। देखी ना ई लोगन के बच्चा नाग नागिन के बच्चा जब डसे लोग जाए लो ती बेचारी जो रहेली ई लड़की जो रहेली तो जब भी सूते जाइए तो दिया रही तो अपने अचरा से बुता के कहिए, अपने अचरा से बुता के कहिए जैसे तू जुड़ैलू वैसे हमहू जुड़ाइल रही, कहिए जैसे तू जुड़ौली वैसे हमहू जुड़ाइल रही। आ ना कहल जला नाग नागिन के सातों कुआ रहे आ नाग भाई के डेढ़िया रहे, नागिन के न बहनिया रहे। ऐसे मनो उ लोग अपन कहानी कहिए। जब ये सुनिए आ महादेव जी से अपन विनती करेली, महादेव जी से
देखी नाग नागिन के साथों कौआ जी है, पोछिया कटल, डेढ़िया कटल, भाईवा रहे, नेकुरुआ कटल, बहिनिया रहे। देखी ऐसे वो कहिए आ जब ऐसे वो लड़की जब भी सुते जाइए ऐसे कहिए आई जौन रहेला लोग बच्चा नाग नागिन के बच्चा रहेला लोग तू जाके बेडे तरे लो रहेला लोग डसे खाती। जब सुनी लोग कि महादेव जी से कहले कि हमार नाग आ नागिन हमार बाप मातारी लोग ह लोग ओलन के बच्चा जुड़ाए हैं लोग आ उहो लोग जुड़ाए लोग ओलन के बच्चा जुड़ाए हैं उहो जुड़ाए लोग आ जेकर पोछिया कटल बा उहो जुड़ाए हैं, जेकर नेकवा कटल बा उहो जुड़ाए हैं। ऐसे कह के बेचारी आ सुतेली। अब दोनों जानी कहल जाला लोग डसे कहला लोग आ दोनों जानी के होला ई कि कभी भी ई लड़की सुते जातली हमेशा कहतली कि बुता तली कहतली जैसे तू जुड़ैली वैसे हम जुड़ैली आ नाग नागिन उहो लोग निक रहे लो आ जेकर पोछिया जौने भैया कटल बा उहो निक रहे, जेकर नेकुरुआ कटल बा उहो बहिनिया निक रहे। देखी लोगन के मन में बहुत कष्ट आयल बा लोग वापिस अपने माँ बाप के लगे नाग नागिन के लगे लोग दोनों जानी लोग आयल बा तो कहे नाग नागिन कहला लोग अब तो डस के कुल आई गइल बा लोग, अब ते डस के ते आई गइल बा लोग, अब तो डस के लोग आई गइल बा लोग। तो कही लोग जब सोचले रही लोग तो बच्चा दोनों जानी लोग जाए लोग कही लोग डसले नाई बानी, कही लोग डसले नाई बानी, कही लोग ना हमके विश्वास बाना है तुहा लोगन डस के आयल वाला कहिए कि जा पूछ ल तू केहू से कि हम डसले ना आई बाटी, जा केहू से तू पूछ ल कि हम डसले ना आई बानी। अब राजा कहे ने इनके बाती पे अपने बेटी बेटा के विश्वास बाती पे ना होला। राजा नाग नागिन लोग दोनों जानी नाग जइहे रोड ध के फिर राजा घोड़ा पे सवार होके आवत रहने आ जब घोड़ा पे सवार होके आवत रहने तो देखे ने तो तुरंत रोक के पूछिए कि जौन लड़किया से आपके सदिया कैले रानी है निम्मन बाटी, कहने हाँ वो तो बहुत निक वाली तो करे खियाली बना ली, हाँ बहुत अच्छा से करे खियाली बहुत अच्छा वाली। देखी नाग वहाँ बहुत खुश होने आ जब खुश होके वापिस आइए कहिए अपने बेटी बेटा से हाँ कि ना लोगन डसले वाला लोगन तो कही लोग कहा कहिए नाग आ नागिन काहे लोगन डसला ना तो कहिए कि जंत लो काहे ना डसनी है। आ जब भी वो दिया बुझाली तबो कहली जैसे तू जुड़ैलू वैसे हमहू जुड़ाइल। आज महादेव जी से गोड़ धरेली कहली कि जैसे नाग नागिन लोग रहे निमने उनकर जेकर पोछिया कटल बाटे भाईवा के उहो जुड़ाइल है, जेकर नेकवा कटल बा जौने बहिनिया के उहो जुड़ाइल है। इहे कह के उ भगवान महादेव जी से कहेली आ हम सुननी उनके बेडे के नीचे रानी सुननी है तो कहानी हमन के जान के ना ही हमन के पोछ कटले वाली नाक कटले वाली आ हमन के यही से वापिस चली आनी है। तो देखी ऐसे सब केहू जान के ना गलती करेला अनजान में गलती करेला तो सब केहू पे महादेव जी ऐसे दया दिखाइए। आ जब भी जे शुरू से अंत तक सुनी कथा के सब केहू पे दया करिए आ केहू भी गलती अपन जान के ना करेला अनजान में होला तो कि भगवान महादेव जी काहे माफ नहीं करे ने माफ करे ने। हर हरे महादेव।